आई भैया ग्राम पंचायत राज मनोरपुर झखरी से रउआ लोग के भावी उम्मीदवार मुखिया प्रत्याशी हमार भैया देवेंद्र राम जी रउआ लोग के बीच करजोरी विनती लेके आई बनी। एह से यहाँ के अबकिर बार एह पंचायत के मुखिया बनाई आ विकास में सहयोग करी। हरदम रउआ लोग के साथ रहे वाला हमार भैया देवेंद्र राम जी सबका से है हम करिले गुहार हो दे दी मौका रउआ सब एक बार हो ई बात कबो ना भूलई हो ए चाचा भैया देवेंद्र राम के जितई हो ए चाची ई नहीं के मुखिया बनई हो सबका से है हम करिले गुहार हो दे दी मौका रउआ सब एक बार हो ई बात कबो ना भूलई हो ए चाची भैया देवेंद्र के जितई हो ए चाचा ई नहीं के मुखिया बनई हो भैया। हर जोर जुल्म के टक्कर में हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है। हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है। जो लूटता है जानता को वही दुश्मन हमारा है। ऐसे ए भैया ए पंचायत में का विकास भइल बा का नइखे भइल ई रउआ लोग तो देखते बानी। ई विशेष हमरा बतावे के ना पड़ी। ऐसे अब की अपना पंचायत के मुखिया भैया देवेंद्र राम के ही बनाई आ पंचायत के विकास करे में सहयोग करी। अपना पंचायत के मान बढ़ाइए चाचा लोग। मनोरपुर झखरी में करी है विकास हो सबका से नीमन बारे बाबी सवास हो। अरे इनकर जोरा बाए भैया हो मनोरपुर झखरी में करी है विकास हो सबका से नीमन बारे बाबी सवास हो। इनका से नीमन केहू नेता ना भेटाई बनी के रहस सब कर बेटा औरी भाई इहे बात घरे घर बतई हो ए भैया भैया देवेंद्र राम के जितई हो ए चाचा ई नहीं के मुखिया बनई हो भैया। हर गरीब अमीर के एक समान देखे वाला हर लोग के मान सम्मान देवे वाला एकमात्र नेता ना बेटा बन के सेवा करे वाला हमार भैया देवेंद्र राम जी अब की बार यहाँ के मनोरपुर झखरी से मुखिया के प्रत्याशी बानी। ऐसे भुलाए के नहीं थे आ जे भुलायल बा ओकरो के याद दिलावे के बा के भैया और फिर हमरा देवेंद्र राम जी के वोट देवे के बा आ मनोरपुर झखरी से इहे के मुखिया बनावे के बा। तो याद बा तो आबाद बा याद बा तो आबाद बा न तो फिर 5 साल खातिर बर्बाद बा। ए भैया लोग ए चाचा लोग यही से कहतनी हमरा देवेंद्र भैया के ही मनोरपुर झखरी के मुखिया बनाई आ पंचायत के विकास में सहयोग करी। बाकी न रही कवनो काम अधूरा सब कर जरूरत के कोई दी है पूरा। अरे एगो काम बाकी ना रही है भैया बाकी न रही कवनो काम अधूरा सब कर जरूरत के कोई दी है पूरा। 5 साल पर मौका फेरू आइले भाई एही से कहतानी अब की ना गवाई पंचायत के
के मान के बढ़ई ह ए दादा भैया देवेंद्र राम के जितई ह ए दादी इन्हीं के मुखिया बनई ह। जो अपने लिए जीते हैं वो मर जाते हैं, जो अपने लिए जीते हैं वो मर जाते हैं, जो दूसरों के लिए जीते हैं वो जिंदा रह जाते हैं। जिंदा रहो या जान जाए, जिंदा रहो या जान जाए, वोट उसी को दो जो जनता के सदा काम आए। ऐसे ए भैया अब की देवेंद्र भैया के ही जीतावे के बा, मनोरपुर के मुखिया बनावे के बा। भाई देवेंद्र राम सबसे बेजोर हो, इनके तो नामावा के सगरी बसोर हो। भाई देवेंद्र राम सबसे बेजोर हो, इनके तो नामावा के सगरी बसोर हो। होते सवेरे रउआ बुथवा बजा के दी है आशीर्वाद अपन हथवा उठा के, विजयी के माला पहिनई ह एकाकी भैया देवेंद्र राम के जितई ह एकाका भैया देवेंद्र राम के जितई ह ए चाचा इन्हीं के मुखिया बनई ह ए चाची भैया देवेंद्र के जितई ह। BNC रिकॉर्डिंग स्टूडियो जलालपुर।